ममता की मारी देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर यूट्यूब के चैनल मीनू साहू ब्लॉग में एक नए वीडियो के साथ। तो कैसे हो संगवारी हो आप मन? सब बढ़िया हो ना? मैं भी मस्त हबो। और अभी होवत हे सुबह के 10 बज गए संगवारी हो टाइमिंग। और हमन है ना अभी मंदिर से आत हन संगवारी हो, काबर कि आज सावन के पहली सोमवार हरे और आज से मैं हा स्टार्ट करे हूँ उपवास रह के। पिछले वाला जो आषाढ़ वाला रहिस ना, ओमे नहीं रहे हूँ संगवारी हो, ये वाला सावन में हा उपास हाबो। तो पहली सावन के आप सब्बो झन ला बहुत बहुत शुभकामनाएं संगवारी हो। मैं हा भोलेनाथ से प्रार्थना करता हूँ कि आप सबके जिंदगी में खुशहाली आए, एकदम स्वस्थ मस्त रहो, हैप्पी रहो अपन जिंदगी में, ठीक है। तो हमन है ना संगवारी हो, आज मैं बहुत जल्दी उठ गए हूँ, तो मोर थोड़ा से ना नींद टाइप लगत है। 6 बजे उठे हवो आज, काबर कि ना मंदिर बहुत ज़्यादा ही भीड़ रथे संगवारी हो, बहुत ज़्यादा भीड़ रथे। और हमन हा, आप मन यकीन नहीं करू, 7 बजे गे हन हमन मंदिर, तो 9 बजे आ हमन। अब सोच सकते हो, 2 घंटा हमन मंदिर में मतलब रुके रहे हवन, काबर कि ना सुबह सुबह बोलो चाहे दोपहर में बोलो, कोई भी टाइम बोलो, बहुत ज़्यादा भीड़ ही रथे मंदिर हा। और अभी सावन चलत हे तो सब झन पूजा पाठ करे बर भी जाथे और उपवास वगैरह भी रथे ना, ओकर कारण बहुत ज़्यादा भीड़ रथे। तो हमन हा 9 बजे आ हन संगवारी हो। तो आप मन संगवारी हो मोर वीडियो में लास्ट तक जरूर बने रहू और अच्छा लगही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो, ठीक है। तो आगे मैं आप मन ला वीडियो में मिलथों और आप मन बर मैं छोटे से क्लिप बनाहूँ संगवारी हो, जब मैं मंदिर गे रहे हों ता, तो आप मन देखो और एंजॉय करो। तब तक के लिए बाय बाय, मैं आगे मिलथों आप मन ला, ठीक है। तो संगवारी हो, एती बर मोर पूरा थाली सज गे हे, फूल, बेलपत्री देख सकथो आप मन ह, चना दाल के प्रसाद और मिश्री के भोग लगाबो। तो चलो फिर संगवारी हो, मंदिर चलथन आप मन ला। तो संगवारी हो, हमन मंदिर पहुंच गे हन और ये हरे गणेश जी के मूर्ति और ओकर नीचे में रखाए जगन्नाथ भगवान, देख सकथो आप मन ह। और ये साइड में हावे भोलेनाथ के मूर्ति हवे और यहाँ पूजा करत हे, देख सकथो आप मन ह। और ये मन हरे पशुपति वाले व्रत के पूजा करत हे संगवारी हो। तो आप मन ला पता ही है कि बहुत टाइम लगथे पशुपति वाले व्रत में पूजा करे बर। तो चलो तब तक मैं आप मन ला मंदिर ला घुमा देता हूँ। तो ये हरे लक्ष्मी माता के मूर्ति, लक्ष्मी माता है कि दुर्गा माता है, उतना तो मोला भी नहीं पता है संगवारी हो। और साइड में कृष्ण जी के मूर्ति रखाए रहिस हे। चलो पीछे साइड ला दिखाथों, ये हरे पीछे साइड। और यहाँ भी एक शिवलिंग है और तुलसी हवे और ये पूरा जगह खाली है संगवारी हो, देख सकथो आप मन ह। और एती बर ये हरे पेड़, नीम के पेड़ देख सकथो। तो संगवारी हो, 2 घंटा के इंतजार करे के बाद हमन अभी एदी पूजा करत हवन। तो चलो आप मन ह वीडियो के मजा लो, ठीक है, और लास्ट तक बने रहना संगवारी हो वीडियो में। तो अभी होवत हे शाम के बेरा और अभी मैं हा सो के उठत हूँ और टाइमिंग 7 बजे के आसपास हो गए संगवारी हो। एकदम ज़्यादा मतलब अजीब टाइप लगत हवे। हाथ पैर एकदम ज़्यादा दर्द देथे, पता नहीं कैसे ऐसी लगत हे आज मोला ते। उपास और पहली भी रहत रहे उपास, पर फिर भी आज ना थोड़ा अजीब ही टाइप लगत हे, तो मैं सोए रहे हूँ और अभी सो के उठत हवो। तो अभी मैं हा दिया बत्ती करूँ संगवारी हो, शाम के टाइम हो गए, तो बहनी आ गए ऊपर साइड, मैं भी जाऊँ अभी थोड़ा देर में। तो आप मन बर वीडियो बना रहे, सोचे करके वीडियो बनात हूँ अभी, काबर कि मैं अभी सो के उठे हूँ और मोर आवाज़ भी थोड़ा से अजीब टाइप आत होही आप मन ला। और रेडी हो, देख सकते हो आप मन अलवा जलवा, काबर कि ना मोर जो शरीर है बहुत ज़्यादा ही दर्द देथे संगवारी हो, पता नहीं का हो गए ते। और आप मन कौन कौन सावन मास के उपास हो, जरूर कमेंट करके बताओ संगवारी हो। तो चलो फिर मैं हा दिया बत्ती कर लेथों, ओकर बाद मिलथों आप मन ला, ओकर बाद मोला खाना भी बनाना है वे। ठीक है, तो चलो फिर मिलथों आप मन ला मैं थोड़ा देर बाद में। और दिया बत्ती हो गए हवे और मैं यहाँ नीचे साइड बैठे हूँ, काबर कि ना मोला बहुत ज़्यादा अजीब ही लगत है संगवारी हो, पता नहीं काबर ऐसे लगत हे ते, पता नहीं। अब शायद बैठे बैठे राखी बनाना ओकर कारण भी हो सकथे, है ना। तो दिया बत्ती हो गई और नीचे साइड खाना वगैरह बनत हे। आज मोला मन नहीं करत हे खाना बनाए के, तो मम्मी ह बना रहे संगवारी हो खाना ला। तो संगवारी हो, आज के वीडियो ला मैं यहीं तक एंड करत हूँ। आशा करत हूँ आप मन ला मोर छोटे से वीडियो पसंद आइस होही, और पसंद आइस होही तो लाइक जरूर कर देना संगवारी हो, और चैनल में पहली बार आए हो तो सब्सक्राइब जरूर करके जाना, ठीक है। तो मिलथों मैं कल के नया ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, श्री शिवाय नमस्तुभ्यम।